जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। दिल्ली मा ओमिक्रॉन के दू नवा केस, नवा वेरिएंट के राजधानी मा अब तक 24 मामला। पनामा पेपर्स लीक मामला मा ऐश्वर्या राय बच्चन ला ईडी के समन, पूछताछ बर बुलाए गइस। लखीमपुर हिंसा मामला मा आशीष मिश्रा के जमानत याचिका बर सेशन कोर्ट मा आज होही सुनवाई। सरकार के ओर ले बुलाए गइस बैठक मा शामिल नइ होही विपक्ष के पार्टी। केंद्र ह पंजाब सरकार ला भेजिस अलर्ट, धार्मिक स्थल मा सुरक्षा बढ़ाए के दीस निर्देश। हंगामा के बाद राज्यसभा के कार्यवाही दोपहर 2 बजे तक स्थगित करे गइस। छत्तीसगढ़ म बिरगांव नगर निगम चुनाव के 95 केंद्र म शुरू होइस मतदान। 80,000 ले अधिक मतदाता 186 उम्मीदवार के भाग्य के करही फैसला। छत्तीसगढ़ के अधिकांश इलाका म शीतलहर, रायपुर म 7.5 डिग्री तक पहुंचिस, दुर्ग म घलोक सामान्य ले 7.9 डिग्री कम रहिस तापमान। यूपी म 25 दिसंबर के विद्यार्थी मन ला बांटे जाही टैबलेट अउ स्मार्टफोन। कांग्रेस सांसद मणिकम टैगोर ह लखीमपुर हिंसा के चर्चा बर लोकसभा म दीस स्थगन प्रस्ताव। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।